लागता आग दोनों तरफ से लागल बा। तब तो ही हमारा से पहले पहुंच गए। कांता, आई एम कमिंग। तोरा के पता बा ई पल के हम कितना दिन से इंतजार करत रहनी, और ही के चक्कर में फिर ओमकार के घर के चक्कर पे चक्कर लगावत रहनी हम, और आखिर में वो पल आ ही गए। तोरा चेहरा ऐसा मर्दाना सा खाए बा। हाँ? के बाड़ू तू? हाँ? बाला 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 शैतान के साला, बाला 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 शैतान के साला, रबहा हमके पल्लस, बाला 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 बनी हम। बाला? हाँ। तू ऐसा का करता रे? हम तो कांता के छत पे बुलौले रहनी। का साहब, आप तो सुबह हमरा के कहले रहनी छत पे आवे खातिर। सवेरे? हमरा के याद ना कब कहले रहनी। का साहब, आप तो बोले रहनी, आप हमरा पैसा भी देले रहनी। एगो बात बताई साहब, हाँ? अगर आप हमरा पैसा भी ना देती ना, तभी हम आपके सेवा के खातिर आ जाती। का? हाँ।